भद्रकाल्यै नमः। ॐ रुद्रसुधायै नमः। ॐ भवान्यै नमः। ॐ भवनाशिन्यै नमः। ॐ शम्भोर्नयनसम्भूतायै नमः। ॐ शिवात्मानन्दकारिण्यै नमः। ॐ काल्यै नमः। ॐ कराळवदनायै नमः। ॐ दंष्ट्रोग्रभ्रूकुटीमुखायै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ चण्ड्यै नमः। ॐ चण्डमुण्डनिषूदिन्यै नमः। ॐ रक्ताङ्ग्यै नमः। ॐ रक्तनयनायै नमः। ॐ रक्ताम्बरविराजितायै नमः। ॐ रक्तबीजवधोद्युक्तायै नमः। ॐ रणभूमिनिवासिन्यै नमः। ॐ गजचर्माम्बरधरायै नमः। ॐ भिन्नाञ्जनसमप्रभायै नमः। ॐ भक्तप्रियायै नमः। ॐ भक्तवश्यायै नमः। ॐ भक्तानामभयङ्कर्यै नमः। ॐ भैरव्यै नमः। ॐ भैरवाराध्यायै नमः। ॐ महाभैरवपूजितायै नमः। ॐ ज्वालामुख्यै नमः। ॐ घोररूपायै नमः। ॐ सर्वलोकभयङ्कर्यै नमः। ॐ मणिमञ्जीरनिनदायै नमः। ॐ कुम्भीन्द्रकुण्डलधरायै नमः। ॐ कुम्भीकुम्भस्तनद्वयायै नमः। ॐ नानारत्नविचित्राङ्ग्यै नमः। ॐ विद्युत्पुञ्जसमप्रभायै नमः। ॐ घोराट्टहासनिनदायै नमः। ॐ मन्दहासायै नमः। ॐ असिधारिण्यै नमः। ॐ ईश्वर्यै नमः। ॐ पुण्यभरितायै नमः। ॐ सर्वशक्तिस्वरूपिण्यै नमः। ॐ रक्तेश्वर्यै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ सप्तमातृगणाधिपायै नमः। ॐ करुणालोलहृदयायै नमः। ॐ कारुण्यामृतवर्षिण्यै नमः। ॐ कपालशूलचर्मासि पाशाङ्कुशहलायुधायै नमः। ॐ हरक्रोधानलज्ज्वालायै नमः। ॐ महारौद्रारिभीषणायै नमः। ॐ शिवप्रियसुधायै नमः। ॐ सर्वायै नमः। ॐ सर्वलोकेश्वर्यै नमः। ॐ नीलाम्बोदनिभाभोगकभीराभारशोभितायै नमः। ॐ हलाहलोद्भवायै नमः। ॐ सर्वसुभगायै नमः। ॐ हरकन्यकायै नमः। ॐ धरासुरैः सदा सेव्यायै नमः। ॐ सिद्धगन्धर्वसेवितायै नमः। ॐ प्रत्यङ्गिर्यै नमः। ॐ भूतदात्र्यै नमः। ॐ भूतज्ञै नमः। ॐ भिन्नभैरव्यै नमः। ॐ नित्यानन्दकर्यै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ नित्यादेव्यै नमः। ॐ हैमवत्यै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ कालाग्निरुद्रतनयायै नमः। ॐ
കാളരാത്രിഭയങ്കരിയൈ നമഃ. ഓം മഹാപ്രളയഗംഭീരായൈ നമഃ. ഓം മഹാരണ്യനിവാസിന്യൈ നമഃ. ഓം ജ്ഞാനവിദ്യായൈ നമഃ. ഓം ജ്ഞാനപരായൈ നമഃ. ഓം ജ്ഞാനസമ്പത്പ്രദായിന്യൈ നമഃ. ഓം വേതാളശിഖരാരൂഢായൈ നമഃ. ഓം മഹാബലപരാക്രമായൈ നമഃ. ഓം കഷ്ടദുഷ്ടവധോദ്യുക്തായൈ നമഃ. ഓം ശിഷ്ടപാലനതൽപരായൈ നമഃ. ഓം സർവമായാപ്രശമന്യേ നമഃ. ഓം ചിത്തവിഭ്രമഹാരിണ്യേ നമഃ. ഓം സർവമന്ത്രമയൈ നമഃ. ഓം മാത്രേ നമഃ. ഓം സർവയന്ത്രസ്വരൂപിണ്യേ നമഃ. ഓം മഹാപാനമദോന്മത്തായൈ നമഃ. ഓം മന്ദഹാസവിലാസിന്യേ നമഃ. ഓം ശ്മശാനനൃത്തനിലയായൈ നമഃ. ഓം ഭൂതപ്രഥമനായികായൈ നമഃ. ഓം ഹ്രീങ്കാര്यै നമഃ. ഓം ലോകജനന്യേ നമഃ. ഓം മഹാമായായൈ നമഃ. ഓം ഹരിപ്രിയായൈ നമഃ. ഓം സന്ധ്യാർക്കകോടിസദൃശായൈ നമഃ. ഓം സംസാരഭയനാശിന്യേ നമഃ. ഓം സർവസാമ്രാജ്യഫലദായൈ നമഃ. ഓം സർവശത്രുവിനാശിന്യേ നമഃ. ഓം ഹൃദയാംബുജമധ്യസ്ഥായൈ നമഃ. ഓം ഹൃദയഗ്രന്ഥിവിഭേദിന്യേ നമഃ. ഓം ക്ഷിപ്രപ്രസാദഹൃദയായൈ നമഃ. ഓം ക്ഷേത്രപാലസമാശ്രയായൈ നമഃ. ഓം സർവബാധാപ്രശമന്യേ നമഃ. ഓം സർവരോഗവിനാശിന്യേ നമഃ. ഓം ശങ്കരസ്യാംഘമാരൂഢായൈ നമഃ. ഓം ശങ്കരസ്യ ഹിതങ്കജ്ഞേ നമഃ. ഓം സൂര്യേന്ദുവഹ്നിനയനായൈ നമഃ. ഓം സർവജ്ഞായൈ നമഃ. ഓം സർവമംഗളായൈ നമഃ. ഓം അചിന്ത്യരൂപമഹിമായൈ നമഃ. ഓം അനന്താനന്ദവിഗ്രഹായൈ നമഃ.